जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। और देखो संगवारी हो, हमन रेडी हो गए हन। हमर मामी देखो कितना सुंदर दिखत हे, एकदम सीता मैया जैसे। और इधर बाबू भी तैयार हो गए, राधा मैया। कृष्णा चला गया है बेटा। ये ना हमर फोटोग्राफर ला ढूंढत हे। मैं बोले ऊपर में होही, कृष्णा कृष्णा करके चिल्ला हूँ, नहीं मिली। तो कृष्णा कहाँ हो तुम, कहाँ हो तुम, खोजत हे। और मम्मी भी इस तरफ रेडी हो गई, ये देखो। और कैसे लगा तेला बताहू कमेंट करके, परीक्षित बर हे तो। और इधर पापा भी रेडी हो गए हैं, ये देखो। हमर पापा जी भोलेनाथ के का बोलना चाहिए, चेला है ना, भक्त, भक्त, भोलेनाथ के भक्त जैसे दिखत हे एकदम, चंदन लगा हे तो। और इधर दादी भी तैयार होवत हे और इधर पति देव भी तैयार हो गए, ये देखो। चलो फिर एकदम जल्दी हड़बड़ी में हवन, 2 बज गए हैं, 2 बज चुके हैं। चलो फिर चलथन कट्ठा पंडाल में, चल के मिलथन आप मन से, ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। बाबू यहाँ पर अपन मिट्ठू ला भी ले जाथे कथा सुनाए बर ना बेटा। हाँ, और क्या बनी है बाबू आज? भारत माता। हाँ, एक दिन भारत माता बना दे तो रोजे भारत माता बनहूँ किथे। आज राधा मैया बनी है, राधा मैया। ओ संगवारी हो, काफी लेट हो गए हमन ह, 2 बज गए। आज पहला दिन रहिस ना, ओखर वजह से कुछ ज्यादा ही लेट हो गए। और पानी भी गिरत हे और इधर फोन भी आवत हे। कार्यक्रम शुभारंभ होने जा रहा है। ॐ श्री श्रीमन्महागणाधिपतये नमः। नमो गणेभ्यो गणपतये। ॐ नारदाय नमः। ॐ माधवाय नमः। हस्तौ प्रक्षालनं। ऋषिकेशाय नमो नमः। हस्ते गन्धाक्षतपुष्पाणि गृहीत्वा मन्त्रपुष्पाञ्जलिः। ॐ गगने नमः गन्धदेवा। हाँ, शिव महापुराण ज्ञान यज्ञ। प्रातःकाल 10 बजे से पीठों का पूजन एवं महारुद्राभिषेक, पार्थिव शिवलिंग का निर्माण करने के लिए सपरिवार माताएं बहनें साथ जी, उनके सुपुत्र श्री राजा देवांगन जी एवं उनकी वधू श्रीमती रोशनी देवांगन जी, बिटिया सिया, सपरिवार देवांगन। यह सुअवसर उनको प्राप्त हुआ है। ठाकुर जी ने चिन्हित किया है, तो मेरी पवित्र व्यासपीठ से आपकी श्रद्धा को मैं बारंबार वंदन करती हूँ। काशी भगवान शिव की ही स्थली है, भगवान शिव का निजी स्थान माना गया है। आचार्य दीपेश जी, आचार्य शशांक जी, श्रीमद् भागवत सनातन धर्म अधिष्ठान के राष्ट्रीय प्रवक्ता पंडित भागवत शरण शास्त्री जी महाराज, जिनके द्वारा हम मंच का कुशल संचालन प्राप्त कर पा रहे हैं। छत्तीसगढ़ का गौरव, मेरे प्रेरणा स्रोत परम पूज्य संत श्री राजीव लोचन दास जी महाराज, आपकी पावन उपस्थिति हम सभी को प्राप्त हुई है। मैं कोटिशः बारंबार वंदन करती हूँ। बेमेतरा में मेरे 108 संकल्पित शिव महापुराण, संपूर्ण भारत में राम कथा, श्रीमद् भागवत, नर्मदा महापुराण, देवी भागवत इत्यादि अनन्य अनन्य ग्रंथों का संकल्प 1008 का, लेकिन श्री शिव महापुराण संपूर्ण छत्तीसगढ़ प्रांत में 108 शिव महापुराण को विभाजित किया गया। नहीं, आप सरस्वती की कृपा मात्र हैं। माता जी, इस कथा का प्रसारण हमारे यूट्यूब चैनल डीडी पुष्पांजलि एवं आस्था के यूट्यूब चैनल और फेसबुक पर प्रसारण किया जा रहा है। आज मम्मी पापा मन ह पहला अभिषेक करिस हे, आज पहला दिन रहिस, तो फिर अभी विसर्जन करे बर जात हन अमोरा नदिया। कहाँ जाबो पापा? कहाँ जाबो? तालाब भी जा सकथो, पिकरी नदी भी जा सकथो। तालाब जाबो, पिकरी तालाब। हाँ, तालाब। चलथन पिकरी तालाब, चलो। भोले बाबा का विसर्जन। दिखाओ ना भोले बाबा को। तो अभी हमन ह भोले बाबा ला विसर्जन करे बर लेगत हन। चलो फिर चलथन पिकरी तालाब। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन पिकरी तालाब। चलो चलथन शिवलिंग के विसर्जन करे बर। और बारिश होवत हे और पानी कितना सुंदर दिखत, देखो। ए लड़की, क्या कर रही है बाबू? बाबू। ओ संगवारी हो, ये देखो हमन शाम के तालाब, पिकरी तालाब में शिवलिंग विसर्जन करे बर आहन, चारों झन, पांचों झन। मौसम एक नंबर, मौसम है एकदम सुहाना। बोले जाथे कि शिवलिंग में अगर बेलपत्ता चढ़ा के ओला खाबे तो कोई बीमारी नहीं लगे, अगर बीमारी रहिथे तो ठीक हो जाथे करके। तो अभी पापा एक ठन ला खा दिस और एक ठन अउ पकड़े घर में ले जाहूँ करके। और यहाँ पे पानी में पैर कितना सुंदर दिखत हे, ये देखो। ये बाबू, घर नहीं जाना है क्या? कैसे जाना है? पालन। तो संगवारी हो, ये देखो, ये बहन मन है, आंटी भी आए रहिसे कथा सुने बर। तो कैसे लगिस आंटी कथा? अच्छा लगिस। आज पहली बार कथा सुने, लेकिन इतना आनंद आइसे दीदी के अमृत वाणी सुने है ना, मन बहुत अच्छा लगिस हमन ला। और ऐसने कंटिन्यू आते रहो, आहू ना सातों दिन, है ना। अभी ये तो एक दिन बस होहे, तो फिर बहुत अच्छा लगिस हे। आप मन ला भी ब्लॉग के माध्यम से कथा सुने बर मिलही, तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो कर लूहू। तब तक के लिए बहुत खुशी मिली। रिया बहुत बड़े फैन हरे भैया। अरे मम्मी पापा कोई नहीं जाने, लेकिन लइका सब जानथे। हाँ, रियल पहचान था ना। तो हमर मामी और दादी से पूछथन कि आज के पहला कथा कैसे लगिस, शिव महापुराण कैसे लगिस मामी? एकदम मस्त लगिस ना। पहली बार सुनेन दीदी के वाणी से, लेकिन बहुत अच्छा लगिस हे। कैसे लगिस दादी? हाँ? अच्छा लगिस। एक नंबर लगिस, एकदम मजा से। और दादी ना डांस करे बर खड़े नहीं होए हैं। संगवारी हो, अपन कमेंट करहू कि दादी और मामी दोनों झन ला डांस करना है करके, तब फिर डांस करही। और आप मतलब बोले रहे हो कि आप मन ह हमर तीनों झन के सास बहू जोड़ी कमेंट करके बताहू करके, लेकिन आप मन बताए नहीं हो। ये बात के मैं ह नाराज नहीं हूँ ना, ये बात में। तो फिर आप मन कमेंट करके जल्दी से बताहू। और एक बात और, आप मन पूछत रहे हो कि दीदी ये शिव पुराण ला आप मन करवात हो का करके, तो हमन ह यहाँ के मुख्य यजमान हरन और पूरा बेमेतरा के समिति मिलके ये महाशिव पुराण ला करवात हे। तो आप मन ला रोज सुने बर मिलही कथा, है ना। और दीदी पुष्पांजलि चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, तो ओमा लाइव चलही, वहाँ पे आप मन ह सुन सकत हव शिव महापुराण कथा। ब्लॉग चलही। हाँ, ब्लॉग भी चलही, कथा भी चलही, डांस भी चलही। तो चलो फिर आज के ब्लॉग ला रखथन यहीं तक। तो बाय, घर जाथन। अगर पसंद आए होही तो लाइक कर दो, कमेंट करके बताहू, तो चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर देहू। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टेक केयर।